काना अंगारन स्त्रियेची बॉब सुवार्तेन दमून सांगल्या. तिने जेजू लागी आपले दुवे उदेशी बॉब मारन करची विनंती दोन पावटी उल्लेख जाता. शिसानी जेजू लागी येऊन तिका तिके दांड सोड म्हणून पोरात पाक ही बॉबच कारण. तेच परी ती जेजू मुखार आयली म्हणली गजाल दोन पावटी सुवार्तेंत व्यक्त जाल्या. तिचे बोबेक प्रतिक्रिया जावन सुरवेर एक उतर सहित जेजू उलयलो ना म्हणली गजाल विरोधाभास कशें दिसता. ती स्त्री तिचे लागी एक उतर सहित उलय नासल्या जेजूक उलयशें करता. आणि आता तिच्या लागी उलयतेल्या जेजूचे आपल्या गुंड भावार्थाच्या उतरांनी तोंड दांपयता म्हणया. जेजूचे मिसांव केवळ जुदेवांतय वा इस्रायल परजेच्या सांडून गेल्ल्या लोकांमध्ये मात्र सीमित नाही, बगर हेर जातीच्या लोकांकी ते लागू जाता आणि तांतून वांटो आसा म्हणून ह्या घडितांत स्पष्ट जालें. ताच्या की चड कर्ण आपल्या गुंड भावार्था मुखांतर हेर जातीच्यांनी वा अजुदेव लोकांन भोव जब्बर रितीन जेजूचो पाटलाव केलो. ताचे तावन ती गुण जाली आणि तांचो भावार्थ आपूण भावार्थी म्हूण चिंतेल्यांक एक नमुनो वा आदर्श जालो म्हळ्यार चूक जायना. कानानगारन स्त्री जेजूक ताच्या मिसांवा उदेशी एक आपुरबायाचे चॅलेंज दिवंक शकली आणि आपणाकच ताच्या मिसांवाचो वांटो करूंक शकली आणि आमच्या पाटलावी जिविताचे सुडसुडाये उदेशी एक चॅलेंज दिवंक शकली.